के भोजपुरी गए को के देखो तनी धर्मेंद्र भैया कि हिंदी मारो तरह से। अरे पगला हमरा भोजपुरी में एक से एक गीत बा जौन तू बजवा सकत है। घर नया पर सिखल बड़े से चल तेरे इश्क में पड़ जाते हैं गदर टू के गीतिया तो निमन बा बाकी भोजपुरी गावो कल्पना भाभी गौले रहली हमारी तो संयम मत जा तू सूते दलानी में संयम मत जा तू सूते दलानी में होगी अल्लाह हमरे होगी अल्लाह हमरो संयम मत जा तू सूते दलानी में संयम मत जा तू सूते बन रहे विकास बाबा अब की नवंबर दिसंबर बाऊ मत जाए तहरा से पूछो तनी पूनम जी अंग्रेजी में रिलेशन हिंदी में रिश्तेदारी या भोजपुरी में का कहल जाला हितई कि हितई के हो कि रहे बबुरे के छोरा बताओ कहाँ के रहे बस बबुरा अब बस बड़ी सब कि हितई के हो कि हितई के हो कि रहे बबुरे के छोरा ए पुनम आ कौन तहर दाढ़ी धो के खेलल बाहिलोरा हितई के हो कि रहे बबुरे के छोरा कौन तहर दाढ़ी धो के खेलल बाहिलोरा लागे झूठ भइल बा अरे बरतनिया चल चल के अर्थ कहाला सराइल बावल हनिया ये गोरी एगो बड़ी सुंदर सांसद वाले आजमगढ़ वाले मनोज तिवारी जी के पत्नी सुरभि तिवारी जी हमारा संगे गाना गौले रहली जानता नहीं कौन अरे दुल्ही रहे बीमार निरहुआ सकल रहे दुल्ही रहे वही घरवे में खाला नहाला नहीं केहू से तनिको लजाला संगी साथी यार सबसे कटल रहे दुल्हीन रहे बीमार अरे निरहुआ सटर रहे कहाँ वाले टाइल बाउर हनिया ये एगो और बात बताओ के बस माइल तोरा दिलावा के और होलिया रहे कि हवन जो खमी जीते कि के बस माइल तहरा दिलावा के अगुलुआ रहे कि हवन जो खमी तो कवना सुगवा के बनलू अरे सुगनिया ये गोरी बाबा तो कहाँ वाले कुनाल जी अभी बंद भइला पर काहे रउराइला ते एगो गीत बढ़िए हो जाई तो हम सोचनी है कि प्रियंका जी के सुना जाए तनी धली भैया शत्रुधन भैया कुनाल जी पुरस्कार देतनी तो एगो माइनर में गीत गावे के पड़ी हां कुनाल जी हमरा के ही तरी मानत रही जबले हम जी और जीवन में हमरा चाहिए
कुछ सर्व श्री दुर्गा पूजा समिति के कमेटी मानो, सब हमारे भाई मानो, आ कुणाल जी मान, तब वो दोसर चाहिए। हाँ जी, रुपया छोड़ के खाली तहारा जोरे हो एगो गीत पुनः तहारा के से बोला तनी कि भाई तू ढेर दिन पर मिलल बड़ू तो तहरा स्वागत कोई जरूरी बा। तरा ई मत लगे कि गोलू राजा बदल गइल बड़े, उहे भाव उहे व्यवहार। पौने 6 महीना हो गल देखला रोड़ा के। एक जानी के बियाह नया नया जो भइल बा